करीची, जे तू रात दन ओर नाम स्मरण करीची आणि ऊ जगद्गुरु तोन आठवण करोच, रुई गडेन बलायच जो आणि ओर के प्रीती। जगद्गुरु सेवादास महाराजेन भेटेन रुई गडेन धर्मी ढाका आवगो आणि धर्मी ढाका आयर बाद भीमा नायकेन भेटो, धर्मणी याडीन भेटो, घरे दारेर खबर विचारो, चहा पाणी पीदो, जेवण वगैरे कीदो। बापू सेवालाल भगवाने कन आयो आणि ओत पछ दोई वेर भेट हुई आणि एकेमेकेरी व्यथा एकेमेकेन केरे जना जगद्गुरु सेवादास महाराज आणि ओ धर्मी ढाकान कच, धर्मी, अब मारे कन वेळ कमी छ, तू छी तो अब चित्त देन सामळ। काई छ बापू? अरे म कलागो अब तमाती विदा वेरो छू। जना म विदा वे जाई तो तमेन वात सांभळेन मळ कोनी। परंतु ध्यान देन सांभळ बाबा। जना धर्मी ढाका छी काई रोयेन लगो। आणि बापून कच, बापू तू विदा वेर वात कररोची, मार धडधड कळजो कररोच। तू प्रत्येक लोकुरो, प्रत्येक जीवेरो प्राण छी। तूज निकळगो तो हम से मर जाया, हमेन काई महत्व छेनी। जना जगद्गुरु सेवादास महाराज ओर आसू लुताडीन कच, बाबा, आंग काई काई घडेवाळो छ, काई काई वेवाळ छ, तू से